रूड़ो निरूपाणो में, रूड़ो निरूपाणो में, रूड़ो निरूपाणो में। नागणेच्या रो मंदिर सोवीलो। जय हो, जय हो। अरे दोई कर जोड़े राजा दोई, अरे दोई कर जोड़े राजा मानसिंह बोले, जोड़े राजा मानसिंह बोले, कारण हम शीश निवाऊंला, शीश निवाऊंला। दोई कर जोड़े राजा मानसिंह बोले, बोले। बोली जगदम्बी मात की, बोली भूता सिद्ध दादे की, बोली वीर तेजो जी महाराज की। कालू, थो नींद में सूतो तो नाग देवता, थे जाग जाओ। बाबा के दरबार में सभी विराजमान, दर्शन करजो, दर्शन करजो। नाग देवता बिल्कुल आपने दर्शन देवेला, इच्छा होवे तो दर्शन करजो, नहीं तो नैण बंद कर लेजो। आ बात है भाई। बोले बम बम भोलेनाथ की। हाँ, वीर तेजो जी महाराज रा कोई भगत बैठा है, भगत बैठा है। भभूता सिद्ध नकदवना रा भगत जो, भगत जो विराजमान में कोटि कोटि ब्याने नमन, माँ धरती को नमन करते हुए बाबा के दरबार में सभी बिल्कुल तन और मन धन नु कृपा जरूर करोला। तो बिल्कुल लो, वो तो बापड़ो जानवर है, पक्षी है, जंगल में फिरने आलो है, वो भी आपरो कहणो मानेला, और थारी भावना ने मायने फर्क वेला तो कोई भी कहणो नहीं मानेला। बोलिए सतगुरुदेव की। धीरे धीरे चालम बजे जो आपने दीदू गाणो आपने तो। के गोगा रे मेड़ी घोघी चवाणी, अरे पिया नी धावी बीरा की सरपां रखवाली। खरणालो कुणी जाणी तो, जाणी तो वो छोटो सो गाँव, जाटां में तेजो जी हुया, आज चार कोठ में मेरो नाम। अरे के नकत नकत मेर करूँ रे नकत जीव जड़ी। अरे हिड़दे मायने आप विराजजो, आप विराजजो। मैं बांचूं घड़ी, घड़ी, घड़ी। देवता ने मैं सिलो कह दूं, देवता मन जावेला भाई, भाई। कि तटके री ताला टूटिया, झटके जड़िया जंजीर, रतनो हाजिर हुयो, और दिन दिन रामा पीर। ये हनुमान तेरी धाक से धूजे लंका कोट। पाए के श्री राम के, राम के मारे पेरण लाली लंगोट। ए, थारो तो, थारो थारो मनड़ो तो ई थैली रे मायने, थैली रे मायने, अर मारो मन भी थाली तक नी, थाली तक, थाली भली खाली पड़ी है। मारो तो यूं भरीजे, मारो तो यूं भरीजे। आ बात है। कयो नाग देवता कणे निकले, कणे दर्शन करां, मैं कयो आ थाली कणे भरीजे, कणे बारे काढूं। अबार बीच में आ बात हो रही है। थारो यूं भाई जी यूं को भरीजे, यां बैठा बैठा देखो। थाली ने भर दो, 200, 200, 2-2 हजार लोड कर दे, बंद हो सके। बस वो झाको लगे। बोलिए बाबा मैं भोलेनाथ की, भोलेनाथ की। ये तो विलाप कर रियो हूँ। खाली मारे वास्ते नहीं, मारे टाबरां वास्ते नहीं, पेड़ पौधा वास्ते। हैं? थारो अमर नाव करनो है तो पेड़ पौधा री कृपा करजो, और अमर नाव नहीं करनो तो बैठा रहजो। वाह भाई सूरवीर, ए ब्राह्मण देवता, ए ब्राह्मण सीताराम जी रा साला साहब, वां दान करियो। वाह भाई, ब्राह्मणां रो काई काम है? आज दान करियो, आपणे रीस आवणी चाहिए। बोलिए बाबा भोलेनाथ की। रीस लॉकडाउन दोरो घणो हो, मने ठा रीस थाने नहीं आवे। कालू, तू दर्शन दे दे। यारे चबारो मन होए जड़ो दर्शन दे जे। हैं? ए 10-10 रुपया आवे टूटी टूटी बिस्कुट वास्ते, टाबरां वास्ते। हैं? होनो मूंगो घणो हो तो ये 10-10 रुपया रो दान करे। बोली सतगुरु देव की। कमी की नहीं रेला भाई, थाने में थे कदी मने याद करोला, दादे ने याद करो, ज्यां याद करोला, पाछो टाबर आवे कि नहीं आवे? हाँ। तोलाराम जी सोनी, एरो काई कहणो, रुपया भेळा भेळा बैंक भरती है, पाणी रा पेड़ पौधा पाणी पी जां, थाने आशीष दे। आ बात है। बे सिनियाला गांव रा सोनी है। बहुत बहुत धन्यवाद, कोटि कोटि नमन। वाह भाई वाह, अमर हो जाजो, अमर हो जाजो कालू, तू छत्र कर बारे, बारे आ जा। आ बात है। हाँ, अमर नाव कोई लारे मती माता बहना, थे दान और पुन लारे मती रेजो। थे दान करोला तो थारे आडो आवेला, पति भगवान बे दान करेला तो बियां रे आडो आवेला भाई। ओ टाबर तो थाने रोजीना रोजीना नहीं केवेला भाई। मने पाणी पिला दीजो, थारे गांव पीछो जाऊंला, तो थारे गांव रो अच्छो नहीं लागेला। ऊंट झुरके, चा हुरके, पिया पछे गिला गुड़के, वाय चाय, और मिनखां ने ढोले पाड़ दिया, वाय चाय। चाय आना लाजो, मारे तो गावणो ही काम है, यां ने चाय पीने रो काम है भाई। बरसो, बरसो मारा गुडला बादल बरसो, कृपा कर देजो। वाह भाई वाह। चिंता ही मती करो थे, 10 रुपया लेर आया और काढो, काढो। ओ, बहुत बहुत धन्यवाद। देखो भगवान तो भाव रो भूखो है, बिल्कुल। देखो कदी थे मारे गांव रे मायने बीकानेर जिला, तहसील नोखा, शोभाणा और भादला जोड़े हूँ गांव बोले, कदी थे आवोला बूंगड़ी रोड माथे पेड़ पौधा बावड़ा है, हकीकत ही कनी पूछजो, ए बिल्कुल पैसा सही जगह जावेला, बिल्कुल गलत जगह नहीं जावेला। आ बात है, बिल्कुल थाने पेड़ पौधा याद करा, थाने कदी मैं बुलाऊंला, लेकिन कद बुलाऊंला, मेरे कोई ध्यान कोनी। जय हो, जय हो। वाह भाई, वीर तेजो जी महाराज रा भगत, क्या बात है। थे पाणी पिला दीजो, थे आप विराजो, मैं बिल्कुल। देखो बापजी, एड़ो काम करजो मती, मारा टाबर छोटा, मने कोई जेल में घलावणो घला देजो। एड़ो काम मती करजो भाई। मारे तो ओई काम है, थे जोई में जानवर रेवे तो जरूर कपड़जो, की गले में घालजो, मारी कोई मना नहीं है। मारे अठे हाथ थे मती लगाजो, इतनी मैं आपने, मैं कोटि कोटि नमन कर रिया हूँ। मारा छोटा छोटा बालक है, बे थाने भी याद करेला के मने कपड़ खाकी भर द्याला, ले जावेला। बोली सतगुरुदेव की। पाणी पिला दे दो, मैं गोगो जी रो ब्याव लो, जल्दी हूँ गाऊंला। मैं रिदम वाला ने, म्यूजिशियन वाला ने, ऑर्गन रिदम पैड वाला ने कहूं, पेड़ पौधा री कृपा थे ही कर लेजो, लारे मती रेजो। आ बात है भाई, साउंड सिस्टम वाला ने कहूं, थे लारे मती रेजो। अरे, अरे। मारे बबूता सिंह रा भगत है जीता, मैं भगतां ने मैं कोटि कोटि, ए दादा, तो मनोकामना जरूर पूरी कर देजी। भाव देऊं पहले पहले गायक कलाकार है नी, जीता ही साउंड वाला है। थाने नींद नहीं लेवण देला, लोग का जागण आवेला। मैं तो घरे हूतो रहूं भाई। के वियो कालू, बबूता सिंह नगद बना रे इच्छा हूँ, तू मारे आज छत्र कर विराज जाई, पेड़ पौधा री सभी कृपा करेला, और ज्यादा हूँ केहूँ जणे ओ टाबर के लालची है, थे गुस्सो कर ले, हूँ थाने बार बार नहीं केहूँ। हैं? अर आगे हवा घणी चाली, होनो रो रे तो पछे केणो ही कोनी, होनो चांदी रो काम घणो ही आई, थे चिंता मत, थे धर्म पुण्य दान करोला जद आवेला। नी माले जान भाई, काम आई तो करी थोड़ो धीमा धीमा आई। वाह भाई। ए देखो, साउंड आला ने पछे काई, किता बढ़िया आदमी है, चश्मा लगोड़ा बैठा, दान पुण्य तो करता करता करे। अड़ो, बारे आजा नी, बने जाजे। तू छतर कर बारे आ जाए। केवी हो। धीमी धीमी चाल में बदल दो। केवी, अरे भाईड़ा जाग्या 4:30 महीने। अरे बीरूड़ा जाग्या, नियाणा बा सुखदेवी, बीरूड़ा जाग्या, नियाणा बा सुखदेवी, कलजुग में जाग्या कंवर केसरिया रे जियो। अरे बीरूड़ा गावा, गोगे जी रो ब्यामी, बीरूड़ा गावा, गोगे जी रो ब्यामी, गोगा बीरी गाऊं बारिता, हे जियो। अरे गोगो जी चलिया, बेड़ी रे गढ़ रे माही, घोड़ाला चलिया, बेड़ी गढ़ रे मारी सखियां, आ बेरी मंगला गीतड़ा, हे जियो। ये, बारू, बारू, बारे आजा, बारे आजा। सभी सभा थारी इच्छा जरूर पूरी करेला। अरे गोगो जी झूले झूले पालणा रे माही, गोगो जी झूले पालणा रे मारी, ही दो आवे मुंडरी माँ बेड़ी, हे जियो, जियो। नाग देवता ताराचंद जी स्वामी ने अठी। अरे बीरूड़ा जाग्या, नियाणा बा सुखदेवी, भाईड़ा जाग्या, नियाणा बा सुखदेव, कलजुग में जाग्या कंवर केसरिया, हे जियो। दादा बिल्कुल आप हेठा बिराजो और आपरे मन में विचार बिल्कुल सही हुआ, सही आप विचार लाओला, बिल्कुल सतर कर एक ठोड़ बिराज जावेला। नी आपरे मन में है, आप बैठो तो ओ बैठेला। आप एक बार बैठो, हेठा बैठ जाओ। आप हेठा बैठ जाओ, म्हारो तो वही कहणो है। और जानवर कहणो माने है, कहणो मानो जण मानेला। कालू, एक ही ठोड़ बैजा, कालू, छतर कर दे। अरे गोगो जी हुया हुया, चौधरी जमान गोगो जी हुया हुया, चौधरी जमान आपणी बेड़ी वेढो यो डाली हो रे दियो। कालू, तू छतर कर एक ही ठोड़ बेवेला कतई। जणा मैं रीस घोड़ाला कर दी, मनड़ी मांदीड़ा मेरी, आपणी भेळी मूड़ी जायूं तेरा यो। अरे बीरूडा जाग्या बियाणा बासक देव, बीरूडा जाग्या बियाणा बासक देव, कलजुग में जाग्या कंवर केसरी रा हो। अरे गोगो जी किया किया, अरे गोगो जी घोड़ा कड़दा कड़दी मंजिल रात देवरी, घोड़ा कड़दी मंजिल रात दिनड़ो उगायो रे कुड़ूमट माई ने हो। बोलिए गोगो जी महाराज की, बोलिए बबूता सिद्ध दाते की।